శివగద్యం ఈ శివాపదాన దండక స్తోత్రం శివగద్యం చాలా విశేషమైనటువంటిది పూర్వం చాలామంది ఋషులు వారి ప్రాణాయామ శక్తిని పెంపొందించుకోవడం కోసం ఈ శివగద్యాన్ని రోజు పఠించేవారు ఇది ఏకవాక్య గద్యం చాలా మహిమాన్వితమైనది ఇది రోజు వినినా చదివినా కైలాస సాహిత్యం కలుగుతుంది ఆ పరమేశ్వరుని అనుగ్రహం కలుగుతుంది అనేది వేదోక్తి शैलादिकृतनिषेवण कैलासशिखरभूषण तत्त्वार्धगोचर चन्द्रार्धशेखर आसायुधकुलार्ध्यस्मितापाङ्गकोपारुणकटाक्ष अस्मितानङ्गस्मितापाङ्गूरीकृतविभूतिदिव्याङ्गराग गौरीपरिगृहीतसव्याङ्गभाग अङ्गानुषङ्ग पावितरस्तिदेश

അനിലാസന വിഹത നൈപ്യ കമലാസന വിഹത സാരധ്യസ്വാധി തോപംഭ അസ്വായിയതാദ്യോകുഭ കുന്ദസ്മയ ഹര കാ മന്ദസ്മന്ത് കളാഭിസ്മ ഭൂരിഭദ്രസ്വേദ ബിന്ദിവാവിർവിത വീരഭദ്രത്ര പരതന്ത്ര ദ്വസ്തക്ഷാ ഭരതന്ത്രിരീടനീത വിവിധ വേദക്കപാല ചേട്ടാഘാത ശിതിലഭാസ്വത് കൂല വിജൃംഭിച്ചത विक्रमोद्दण्डस्तम्भित जन महाहर्षजिह्स्वभाव जनदुरादर्शवसुन्दराधर सुतोपलालन जरन्धरासुर शिरोनिपातनकोपाहत पतितान्तकव्यापातित समधान्धक परसंहनन जटासम्भृतपरभागगौर नरसिंहनियमनलालम्बित शरभावतारप्रसन्न विभिन्नभगलोचन प्रपञ्चदहनकारक विरिञ्चिपदनहारक सञ्चार पञ्चायुधातिसुन्दर अपनीत अभिनीतिभिक्षाटन धारित मेरुकानन भक्तमानुसानुसार परावर्तित दृप्ततापसाभिचार वैयासिकोक्त वैयाघ्रकृत्तिभासुर